जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अभी हमन जात हन तराईमाल के बाजार। माँ हा तो तैयार होए नहीं है, ऐसे जही। और साथ में हमन जात हे हमर जीजा, अभी जीजा भी दिखा देत हूँ। प्रिया तैयार हो चुके हे, तो चला आप मन ब्लॉग में बने रहा। प्रिया तैयार हो चुके हे, भांची बदमाशी करत हे मामी के साथ में। और ये दे जीजा भी हवय, ड्यूटी से आज आ चुके हे, हम आए हैं तो ड्यूटी जात नहीं, आज छुट्टी ले चुके हे आज। और भांची ल देखा, बहुत ज़्यादा बदमाशी करत हवय ओहा। अभी खोइस हे एक ठो कोन आइसक्रीम बटरस्कॉच के, ओकर मामी ये दे हवय। तो अभी हमन तैयार हो चुके हन, अब जात हन मार्केट। ये भी तैयार हो गए हे, अब ये दे भैया भी तैयार हो गए हे, झोला धरे हवय। भांची, दीदी नहीं जाते, दीदी नहीं जाते, वो घर के साफ सफाई में बिजी है अभी, वो नहीं जाए मार्केट कभू, हम ही मन घूमे जाथन, वो कहूँ ती नहीं घूमे। चला भांची, ये दे भांची भी तैयार हो गए हे, सैंडल पहनत हे। संगवारी हो तो बने रहो ब्लॉग में, आप मन ला दिखाबो बाजार के नजारा। चलो बने। मार्केट ले निकल चुके हमन, पीछे में प्रिया हवय, माँ भी पीछे में हवय, जीजा हा सामने में हवय, देख के आप मन दिखाए था। ये दे हमारे जीजा हवय, हाय बोल गा सादा। हमारे जीजा जय जोहार कर देगा, कर दे जय जोहार। जय जोहार। हाँ, ये दो। तो अभी हम मार्केट से निकल चुके हैं, तो अपन ब्लॉग में बने रहो। हम पहुंच चुके हैं मार्केट। देखा मार्केट के नज़ारा, अंदर के नज़ारा आप मन ला दिखाबो, बने रहो ब्लॉग में। यहाँ चिकन शॉप देख सकत हा आप मन। देख लो बच्चा, मछली पकड़े हे, मछली देख सकत हा आप मन। ये हरे यहाँ के राशन दुकान, देख ले रहा का नाम है, गिरधारी ट्रेडर्स करके नाम हवय। ये राशन शॉप है, सामने में तो गुपचुप सेंटर हवय। ये है राशन दुकान ला सामने निकाल चुके हवय, गुपचुप सेंटर। बाजू में भी गुपचुप सेंटर, समोसे वगैरह मिलत हवय, आप मन देख सकत हा। संगवारी हो, कपड़ा शॉप है यहाँ के, देख रहा आप मन। और साथ में यहाँ टिकली फुंदरी की दुकान है, चप्पल के छोटा सा शॉप है। ये देखा सामने मिलत है मोजा, ये है चूड़ी फुंदरी की दुकान है। पूरा मार्केट के नज़ारा आप मन देख सकत हवा, कितना बड़ा मार्केट है, सेंटर। अब आदमी गरबा कुदात हे, मार्केट के अंदर घुस चुके हे ता। तो सब खेलत हवा, देखा, ये है लौकी, कटहल, आलू वगैरह देख लवा। मार्केट में तो हमारे पिंकी दीदी बोले हवय मिर्चा फौले के लिए, सूखा मिर्चा, तो ओला जीजा ह लिहा कहत हे, माँ भी हवय साथ में, देख सकत हा आप मन। तो सूखा मिर्चा भी मन लेने वाला हवय, तो बने रहा आप मन ब्लॉग में। देखो संगवारी हो, कितना भीड़ है मार्केट में, बहुत ज़्यादा भीड़ है, बहुत बड़े मार्केट है यहाँ के, तराईमाल के। माखो लेबा, लेकिन माखो लेते माँ, माखो ले लेना वो। ये तो खाबे से ज्यादा तो का हो जी। देखा संगवारी हो, माँ माखो नहीं खावा का। तैं लेबे प्रिया माखो? लेबे माखो? मैं वो सब चीज़ नहीं। खा लेना का होथे। लहसुन लिसे, लहसुन लिसे, मिर्चा लिसे, जीजा, तो माँ थैला में रखत हवय वाला भी। संगवारी हो, अभी जीजा लेने वाला है प्याज। और हमार दीदी बोले छोटे प्याज लाबे करके। जीजा ला। ये भगवान की जोड़ी है, आप मन ला कैसे लगथे कमेंट करके जरूर बताहू। ये मार्केट के नज़ारा भी देख लो हमके साथ में आप मन। चना खाबे नोनी? परवल के सब्जी भाजी भी लिस हे हमर जीजा ह, करमत्ता भाजी कथे। अब परवल लेत हवय आधा किलो के आसपास। तो अब आज के पूरा मार्केट शायद तक समाप्त हो चुके हे। बहुत से सामान हे, तो आप मन ला बताए नहीं आ, तो आप मन बने रहा। जीजा हवय, माँ है, प्रिया है और भांची। भांची रोवत ऐसे चूड़ी लिहा करके, तो चूड़ी लेत हवय माँ ह भांची बर, रोवत ऐसे इसलिए भांची ला खुश करे बर। जात हन गुपचुप खाए, गुपचुप सेंटर। हम पहुंच गए हैं गुपचुप सेंटर। यहाँ तो अभी मैं तो चाट खाने वाला हूँ, गुपचुप नहीं खावा। प्रिया, तैं का खाबे? आवा के गुपचुप बनवात हवा, मुर्तिया के सामने में बनत हवा, आप मन देख सकत हवा। मोर ले भी मैं अपन गुपचुप बनवात हूँ, प्रिया गुपचुप खाहूँ कहत हे। और भांची ह पता नहीं का खा कहत हे, गुस्साए हवय। मत फरिस। ये दे अभी मैं अपन चाट ले चुके, तो जो जो खाना है तेमन आ सकत हवा। भांची अपन लिए गुपचुप पहले से बनवा चुके हैं। भांची खात हे गुपचुप, प्रिया खात हे गुपचुप, प्रिया ला गुपचुप बना के खिलात हवय, देख सकत हा आप मन। जाथे मुंह में ओकर। फिर गुपचुप बनत हवय। माँ ल देत हवय, माँ ल खाए बर, लेकिन माँ नहीं खावां कहत हे। मैं भी नहीं खावां, तहीं खा। अभी हमन मार्केट कर चुके हवन, अब मार्केट से हमन निकलत हवन।